आयो, मानिम, निंग्है माया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्ने मास सन्नी कोहा जिया जंतुन एम मनवारिन चिअनर की ओसा परदा लगदय। ए सदन में एम इन्ना मलटीना उराँव गही 21 दिन गही उपवास और अंजेला उराँव गही 21 दिन गही उपवास, ई उपवास गही शुभ उल्ला उल्ला इन्ना अखड़ा नू पहान पुजार और गेच्छा हेद्दे पद्दन्ता अद्दे खर्रर होरमम मिलार की बिनती भजन और पहानस गही माध्यम ती पूजा ननर की एम सभा स्थल तरा कालोम। एम्है मइय्याँ, होरमर मइय्याँ, पद्दन्ता ओन्टा ओन्टा आलर मइय्याँ दव सोच, दव भाव, दव विचार और बढ़िया बढ़िया कत्था उरखना चाही। अन्ने कृपा, अन्ने दुआ ननके और चैरो गोड़न्ती पद्दा ता होरमी आलर मइय्याँ कृपा ननके, शक्ति ननके, शैतानी शक्तिन अमके बरआ चिआ। ए सदर में एम नदाम आल ख़द्दम गही बिनतिन मेना, एम्है मइय्याँ एख़ मना, सहाय मना। और दव लेखा गोहरार की, हाँ। और पहान बाबा के और दोनों पहानर के विशेष शक्ति ख़क्खरना चाहिए, ताकि पूरा पद्दा ता ओन्टा ओन्टा आलर नू कोड़ा हो और धरम दीदी गर की जो 21 दिन उपवास करके रई, आ धरम दीदी गर दव लेखा होरमा पद्दन ता आलर नू कोड़ोर और दव लेखा कत्थन तेंगोर, दव लेखा दव लेखा आलर और मन दव लेखा आलर होरमा नू कोड़ोर से बिना ओन्टा जो सच्चा और पवित्र और धर्म की रास्ता में हुए, एकासे कि अखड़ा नू नाम हमें सुंदर गोट्टा पद्दा नू संदेश की बरा नम्है सरना धर्म के नवा पड़ोस की नम्है दिव्य शक्ति और ऊर्जा को अन्ने नाम के महान वाला सब। का खाना भी बता। चुप, चुप, चुप। ए, ए, बकुले।